पालकारी उग सोरात मुका आयज आमी आसात फाल्यांचे नाम तुम्ही जाऊन आसात या पालकाचो फुडार सुरवातेक मोजी जायत्या जाणांनी केबाळा केलेली सोबे माझार मोजी तुम्ही खबर सोडात या चोरवाची खबर ऐकात सांगता तुमकां आमथोड्यात उतरांनी ताचे एम्बिशन आसले ते सिंगर जावंक सोदताले पूण ताका होकमान केलोलो जजांनी जेन्ना तूं कांतार म्हणटा दिसता बोकडी एक रडटा काळीन धुकयले वचल्या उतरांनी पूण ताणें हार मानूंक ना कांतार करूंक सोडूंक ना आयज ते फामाद संवसाराच्या कोणशांनी ताचें नांव आयकात ती मुनकात आयज ते सिंगर नंबर 1 ताका वाखाणला संवसाराच्या लोकांनी ते चेडूं शकीरा मुबारक आयज फामाद संवसाराक ताची देखीवची मजा सगल्या भुरग्यांनी ते चेडूं शकीरा मुबारक आयज ते फामाद संवसाराक ताची देखीवची मजा सगल्या भुरग्यांनी